जपाकुसुम संकाशमकाश्यपेयं महददूतियं तमोरिम सर्वपापग्न प्रणोति स्मृतवाग्दिवाकरम् ओम दधिशङ्खतुषारापं शिरोदार्णव शम्भवं नमामि शशिनं सोमं शम्भोर्मुकुटभूषणं धरणीगर्भशम्भूतमविद्युतकान्तिसमप्रभकुमारं शक्त्यस्तमचमङ्गलं प्रणम्याम प्रियङ्गो कालिकाश्यामं रूपेण प्रतिमभूतं सौम्यं सौम्यं गुणोपेदं दमं भूतं प्रणम्यां देवानां च ऋषीणां च गुरुमकाञ्चं सनिपम बुद्धिभूतं त्रिलोकेशं तमं नमामि बृहस्पतिं ओं हीमकृन्दमुनालाभं दैत्यनामं परमं गुरु सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणम्यामं नीलाञ्जं समाभाषं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तं ऋषम्बुधं तमं नमामि शनिच्चरं मर्दकायं महावीर्यं चन्द्रादित्यनिवर्धनं श्रीकाग्रशम्भुधं दमं राहुं प्रणम्यामं पलाशपुष्पसङ्काशं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं दमं केतुं प्रणम्यामं च श्रीवेदव्यासविचरितम् आदित्यादि नवग्रस्त्रोत्र सम्पूर्ण ओम नवग्रदेवतान् ओम ब्रह्ममुरारी सुरार्जितलिङ्गम्